अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद त सभी दोस्त ठीक ठाक ऐं खैर खैरियत सां हूंदा। दोस्तों असां ॻाल्हि करण वारा आहियूं ड्रामा सीरियल पापनगर जे बारे में। पापनगर छा ड्रामो कॾहिं रिलीज़ कयो वेंदो ऐं उन जी एपिसोड केॾी महिल ईंदी, छा उन खे हलायो वेंदो या न। दोस्तों तव्हांखे सॼी अपडेट ऐं कहाणी इन नंढड़ी ऐं छोटड़ी वीडियो में ॾींदासीं। दोस्तों वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा, मुंहिंजे यूट्यूब चैनल ज़मीर जमाली खे लाज़मी सब्सक्राइब कंदा ऐं बेल आइकन को ज़रूरु प्रेस कंदा, जीअं असांजो नओं हरेंदड़ वीडियो पहिरियों ते सभ खां पहिरियां पहुचंदी रहे। ऐं दोस्तों तव्हां भी नवा अपडेट ॾिसंदा रहो। दोस्तों तव्हांजो टाइम वेस्ट कोन पिया करायूं, हलूं था पंहिंजी कहाणी ऐं अपडेट जी तरफ़। दोस्तों पापनगर जेको आहे उन जी तेज़ी सां शूटिंग हली रही आहे, जेका मां बाद में उन जी अञा पहिरीं स्पेल मुकमिल न आहे थी। जॾहिं बि उन जी पहिरीं स्पेल मुकमिल थींदी त पोइ हू 3 टीज़र रिलीज़ करे छॾींदा। जॾहिं 3 टीज़र पूरा थिया त उन खां पोइ प्रोमो ईंदो। प्रोमो आयो त पोइ तव्हां इहो सम्झी छॾियो त उन जी एपिसोड हाणे तमामु जल्द अची वेंदी। त पापनगर हिकु सोप सीरियल वॾो ड्रामो आहे KTN TV वारनि जो। हिन में सुठा सुठा अदाकार कम करे रहिया आहिनि ऐं अब्बास गुल उडाणी जो हिन में मेन किरदारु आहे पापनगर ड्रामो। ऐं दोस्तों इन जी कहाणी भी सुठी आहे ऐं हिन में ज़ुल्फ़कार बुर्दी भी कम करे रहियो आहे ऐं मजू सत्तार लाड़ ऐं इरफान शेख ऐं ॿिया सिंध जा नाले वारा अदाकार पिणु हिन ड्रामे में कम करे रहिया आहिनि पापनगर ड्रामे में। ऐं दोस्तों हिन ड्रामे खे राति जो 8 वॻे हलायो वेंदो, यानी हफ़्ते में 4 ॾींहं। ऐं दोस्तों हीउ ड्रामो जेको आहे ईद खां पोइ हिन ड्रामे खे हलायो वेंदो, यानी ईद खां अॻे न हलायो वेंदो। ईद खां यानी रमज़ान खां पोइ हिन ड्रामे खे रिलीज़ कयो वेंदो। हू रमज़ान जे करे इंतज़ारु करे वेठा आहिनि त छो जो माण्हू हींअर घणा रोज़ा पिया रखनि ऐं इंशाअल्लाह असां बि रखूं था। रोज़नि जे करे माण्हू को बि ड्रामो न ॾिसंदा, उन जे करे हू इन तां पिया रलाइनि त जॾहिं असां रमज़ान टिपी वञे त पोइ हिन ड्रामे खे अपलोड कयूं, यानी पोइ रिलीज़ कयूं। त हीउ ड्रामो जेको आहे KTN TV वारनि जो वॾो सोप सीरियल ड्रामो आहे। हीउ KTN TV खे एतिरो शोहरत ॾींदी जेतिरी असां सोचे बि नथा सघूं, छो जो हिन में अब्बास गुल जो मेन किरदारु आहे ऐं अब्बास गुल जा चाहींदड़ बि घणा आहिनि। दोस्तों उम्मीद त कहाणी आई हूंदी, अव्हांखे पसंदि। असांखे ॾींदा हाणे इजाज़त, वरी तव्हां सां मिलंदासीं के नई वीडियो में। ख़ुदा हाफ़िज़।